मारा मारा के कर पला तू बैठ तो तनी तू बैठ सही में तेवा भेलै के बैठो बैठो पियवा प्रदेश में जाता रे हां जी तनी बेग दे हम भाई ने कोनो स्टेशन बा रेलवे स्टेशन हां बगल में दराउली आहा मायरा रह एक आदमी बोलो मायरा मरवा स्टेशन बा कई किलोमीटर 1.5 किलोमीटर 2-4 किलोमीटर होई 1.5 किलोमीटर आहा पियवा फौजी जवान बड़े बड़े ओ जे मुस्कान दतुअन के दुकान के लिए बड़ी हम तहरा के छोड़ के हां जी जाता नहीं बॉर्डर पर गोली चलती है जाए अब हम फोन कितना उठाई सही बात उठाई हां फोन पर हमनी के फोन उठावेला ना है जब मौका पर खड़ा रहेला है जा हां जी सही बात बा यहाँ के बॉर्डर के धर्म मानी का जाय दो तब दुखित रह के रहो तहरा के छोड़ के हम हां जी जगह कमाए जाते नहीं सही बात तहार इच्छा का बा तू बताओ हम रही की जाए बोला ए राजा जी अरे का रानी जी अभी नया नया कन्या बनी अच्छा और उरे बॉर्डर पर लड़ाई करे चल गई बॉर्डर पर कैसे रहे हमके बहुत चिंता लागल बा चिंता जी छोटे भैया भी अपना रहे छोटे भैया भी हाय ठेहन ए राजा जी फूल धरा बहुत राउर हमके चिंता होता ठेहन के ऊपर हाथ बक कहीं भी रहे अच्छा से रहे ई कहत है कि कहीं भी रहो अच्छा से रहो काहे हां जी हम जा कोने बॉर्डर पर गोली छोड़ी एने यार जोरे मजा मारे बहुत तहरा से उम्मीद ना रहे ना गीत के भाव का रहे तू ना समझलू हां सही बात पियवा प्रदेश से घरे आई बड़े अच्छा तो सती मेहरारू रही तब नु जी हां जी कही के राजा जी छुट्टी मार दो हां बहाना कह दो कि तहरा सास के तबीयत खराब बा हां आई कहते कि जहां जोई हो या निमन से रही बाकी जाए दे हम अपना मेहरारू खातिर कहो कहती अकिया जो भर तू सूत हमारा जोरे पियावा भोरे जई हा आज भर तू सूत हमारा जोरे पियावा भोरे जई हा अतना घटिया मेहरारू के बेगाओ अपने मन से उतारते हैं बहुत घटिया अरे भाई जा तनी सीख कलाकारी घटिया ही वाला हले खेसारी लाल जी के देखबू तो 25 लाख लागी पवन सिंह जी के साथ डांस करबू तो 30 लाख लागी गोलू राजा बड़े फालतू जहां मन तहां ले चलो हम ही बिहार में लोग के इज्जत संभाले नहीं हां जी सही वो में हमारा बड़ भाई पंकज भैया जानत रे बड़े आज भर तू सूत हमारा जोरे आज भर तू सूत हमारा जोरे पियावा अब हम चलनी चल दनी तोरा रोके के होई मरद से प्रेम होई त कही रोक धर दांते धर पीछे ए हो सैया भोजा जई हो हाय का कहतिया हो प्रेम से प्रेम सके यही गली हो जाई ए हो रजऊ भोरे जई हो ए हो रजऊ भोरे जई हो ए हो रजऊ भोरे जई हो काहे भइल बाड़ो छोड़े छोड़े पिया भोरे जई हो काहे भइल बाड़ो छोड़े छोड़े पिया भोरे जई हो काहे भइल बाड़ो छोड़े छोड़े पिया भोरे जई काहे किसी आइल बाड़ो जान ले बका हो काहे किसी आइल बाड़ो जान ले बका हो बोलो हमर सुगनी बरान ले बका बोलो हमर सुगनी काहे भइल बाड़ो छोड़े छोड़े रजऊ भोरे जई हो काहे भइल बाड़ो छोड़े छोड़े रजऊ भोरे जई हो तार चेहरा पर मिलता कलाकारी एक पैसा के नहीं एकरा में और कल दीपक लाइन बा हो कनिया के आर कोनिया के अपना ए हो बचनिया के मानो बचनिया के मानो हो बचनिया के मानो काट
चाहता नि सोइया की हो तो जानो ई हो तो जानो हो ई हो तो ए राजा भाई जानो का चाहता नि सोइया की हो तो जानो ई हो तो जानो हो ई हो तो जानो रहबो तो गलबो का थोड़े बोलो बोलो जिया रहबो तो गलबो का थोड़े पिया भोरे जई हो दुल्हे राजा रहबो तो गलबो का थोड़े पिया भोरे जई हो देखी जब हम स्कूल में पढ़त रहने नु भाई एगो बात अपना जीवन के बताई पूछब तो बताई कह जे बताओ बताओ जब हम स्कूल में पढ़ते थे हाँ जी तो उस समय भी अतिथि लोग आते थे ना टोपिया पहन के झंडा फहरावे लोग आवे नेताजी हाँ हाँ ओहू घड़ी कहीं आज वो कहतनी कि इस दुश्मन को इस कदर मारो किस कदर इस दुश्मन को इस कदर मारो मारो कि उसे होश आ जाए आ जाए अगर गीत संगीत में आनंद आता हो हाँ जी तो गोलू राजा के लिए तालियां इस कदर बजाइए कि गोलू राजा में जोश आ जाए रहो तो बोलबो का थोड़ी पिया में भोरे बंटी बबली बंटी बबली ठीक ठाक ठीक ठाक ठीक ठाक जाने होता ना पूछो अढ़ाई लाख वाली गाड़ी पंकज भैया उनकर मार्केट खा गई सब जनता 2.5 लाख गलती ना नु तू कह इनके भी सब चला होता 2.5 लाख पंकज भैया बहुत ही अच्छा और सुरीला और जवाब नहीं थे वो झेल दे रहा है जवान मैंने कम समय में अगोलू बाबू आपका बहुत अहम भूमिका है आप एक जौहरी हैं परखते हैं कि हीरा कौन है और कीरा कौन है जो और हमारे बहुत ही प्यारे अनुज मेरे छोटे भाई जो कभी भी ये व्यक्ति भरे समाज में भी भाई देखते हैं मेरा सम्मान करते हैं बचपन से मैंने जो भी पैर छूते हैं आज भी छूते हैं और बहुत सम्मान देते हैं हमारे गुरु मनोज शर्मा जी सही में और दीपक दिलदार गोलू बाबू के बड़ी प्यार हम ही ना भोजपुरी के सभी लोग करेला हमारे जिला जवार क्षेत्र हम तो तरह का पैसा दे ना सकीले प्यार के और आशीर्वाद के अलावा माई फैमिली से कहो कि ऐसे ही बना रहो खूब लहा सही में है कैसन है बिया है हाँ भाई ए हो सोइया भगत ए हम भोरे करी अरे पगली एगो ही डांस सिखल बनी हो हो जाए दीपक भाई एगो ही हम स्टेप जे करे के कहल जाला हाँ जी एको ही सिखल बनी हूं में ते भारत रे हाँ ये पंकज भैया ओकरा बाद हमरा गाना ही आवेला हाँ सही बात का कहता मेहरारू के पीछे चल दोसर हो गई हमार गाना ही लोग सुनले बा कौन गाना कौन गाना ए सनमी करम तारो दिया दिया तू केहू से पूछ लो हाँ जी माइक बंद करा के सही में कि क्या गोलू राजा का डांस हिट है नहीं गाना है गाना हिट है नहीं नहीं व्यवहार हिट बा सही बात हाँ भाई हम गलती कहते हैं ना डांस हिट बा और ना गाना हिट बा सही में बस व्यवहार हिट बा का बोधा बाबा बिजनेस व्यवहार पर ना तो बोधा बाबा
हाँ जी इंतजार करत रही गईले गोलू राजा के बोलावे में मालनी के बहुत खर्चा हुई बोधा बाबा प्रेम दले तब न गनी पैसा छोड़ के अब बोधा बाबा से भाईचारा वाला प्रेम हो गया हाँ जी आज तक अब एको डांस सीखल मानी त भाड़ में हाँ जी एक ही डांस ऐसे करेला हमारा ओकर बाद गीत होई हाँ जी ए होसई कौन हरे हई चाय लुका हवे चाय बोली ए होसैया भाने अच्छा अच्छा ए हो राजा भोरे जई हो ए हो राजा भोरे मारा मारा के कर पला नहीं एक्टिंग है हाँ ये जी। एक्टिंग है अरे काहे भइल बाड़ा छोड़े छोड़ी काहे भइल बाड़ा छोरे छोरे दिया भोरे जई हो काहे भइल बाड़ा छोड़े छोड़े काहे भइल बाड़ा छोरे छोरे दिया भोरे